हल, हल। दो बातें, दो बातें के जब पूर्णमल 12 साल के बाद भोंरे से निकल्या, जाके अपने पिता सलेभान से मिल्या। अर इब ताईं भी बैठे सैं, फिर तो न्यू तो कसर है कोन्या सुणनियां में तो। हम गाणिया बढ़िया हुआ सै ना, तम सुणनिया बहुत बढ़िया सै, या पक्की बात सै। एक बार अपने ताईं ताली बजाओ सारे। जय हो। के आया तो पिता सलेभान से मिला, न्यू बोला, तेरी 360 सगाई आ रही है। अर ये न्यारी न्यारी तस्वीर है, कोई सी नै छांट ले, ब्याह करा ले। आज तो एक के कोनी आंदी, 360 तक खड़े ताऊं थी। हाँ, रिश्ते आले ना आते। आ तो जा सैं पर गध्यां के ना आते, को गुणवान हो उसके तो आए जा हैं। तो गधे नै शर्म मार दे, उननै कोई ना पूछता, या बीमारी है। हल। ब्याह के होंदे कोनी, रोज सब जम्बू करे यार, उनके ना होंदे वे। मर जाएंगे के तीन हो लिए। हल। के 360 तेरी सगाई आई, तेरा मन करता है वहां रिश्ता कर ले। न्यू बोला, मत ले शादी का नाम। हल, हल। पिताजी, मैं जती रहूंगा हो। न्यू बोला, रै को रहा है नहीं सै, न्यू बोला, देश रहा है। के अपनी माँ के दर्शन करके आणा। एक धर्म की माँ है, एक जन्म की माँ है, कदे बात में फर्क रह गया, अपनी मौसी के दर्शन करने पहले जाता। बांदी ने कहा, खड़ा होया घणी देर का, तेरा पूर्ण राजकवार अली पुचकार ले जाके। दादा के भजन सुनने के नहीं, अमल करने के हैं। खड़ा होया घणी देर का, तेरा पूर्ण राजकुमार अली पुचकार ले जाके। सुना पूर्णमल का नाम, अर राणी चल पड़ती। देख्या पूर्णमल को तो बहक जाती। पहले में तो राणी के मन में ख्याल नहीं था गंदा, ड्योढ़ी ऊपर खड़्या देख लिया पूनम के सा चंदा। पूर्णमल का रूप सवाया, राणी का रंग मंदा, पकड़ काळजा बोचण लागी जब लग्या इश्क का फंदा। जैसे किसी शिकारी ने दिया दाग दुगाड़ा भर के, अर पूर्णमल तेरे दर्श करण की समय ले समर। हाथ में हाथ घाल लिया our new बोली, पूर्णमल, ओ तू खेली घड़ी दो चार या चौपड़ी, सारे बिछाई। ओ खेली घड़ी दो चार या चौपड़ सारे बिछाई। अरे घाल हाथ में हाथ, बैठेगी नाड़ झुको। खेल घड़ी दो चार या चौपड़ सारे बिछाई। घाल हाथ में हाथ, बैठेगी नाड़ झुको। खेल घड़ी दो चार या चौपड़ सारे बिछाई। घाल हाथ में हाथ, बैठेगी नाड़ झुका के। ओए इतने मेला बिछड़ ले, काले की तैयारी हो, काले की तैयारी। के मात न्यू दे दाम धुका। ए खेल घड़ी दो चार चौपड़ सार बिछाई, घाल हाथ में हाथ बैठगी। ओ खेल घड़ी दो चार चौपड़ सार बिछाई, घाल हाथ में हाथ बैठगी नाड़ झुका। ओ आया है मुझे फिर याद वो जालिम, ओ मुझे दीवाना बचपन का, आए है अकेला छोड़ के जाना। अरे ओ दीवाना बचपन का, आया है मुझे फिर याद वो जालिम। ओए चाहे किसे तै बूझ लिए, बांदी मेरी गवाह, बांदी मेरी गवाह। घर आई ना जाणे बूझ लिए, क्यों बम्बी बुझड़ जा, बम्बी बुझड़ जा। ओ डूब गई री मौसी, डूब गई री मौसी, डूब गई री मौसी। ओ डूब गई री मौसी, डूब गई री मौसी, डूब गई री मौसी। मत कर सोला श्रृंगार महल में बैठी बाई, ले फेरे छह सात नफा के बारात ढुकावे। ए खेल घड़ी दो चार या चौपड़ सार बिछाई, घाल हाथ में हाथ बैठगी नाड़ झुका। दादा की कविताओं में संदेश इतने सरल शब्दों में, थोड़े थोड़े शब्दों में पूरी बात मिल जाती है। जो जिक्र था, वो न्यू नहीं कहता, खड़ा होया घणी देर का तेरा पूर्ण राज कुवार ली पुचकार ले जागे। इसकी चौथी कली है, किसी का समझ में आ जाता है, एक के लाइन है। वो न्यू कह, लखमी चंद रट्या कर राम, बोल को समझना, लखमी चंद रट्या कर राम, बोल्या जब जाणेगा जगत तमाम। इतनी दबा छ, लखमी चंद रट्या कर राम, जब जाणेगा जगत तमाम। Our new बोल्या, यो काम नहीं सै फेर का, काम नहीं सै फेर का, जल्दी करो विचार। रट ले राम नाम, भज ले राम नाम अर्जेंट, तुरंत अभी इसी पल, अभी से फैसला हो। एक आदमी न्यू नहीं कहे है, छोरी ने ब्याह ल्यूं फिर मैं राम के नाम ल्यूंगा, छोरे ने ब्याह ल्यूं फिर घेर में बणाऊंगा, उड़ै रहा करूंगा, राम के नाम ल्यूंगा। रिटायर आ गया फिर मन्नै के काम सै राम के नाम ल्यूं, न्यू ले वो कद्दे नहीं लेगा, वो बहानेबाज है, वो झूठा है, कभी नहीं लेगा। अर ना तो अभी इसी वक्त तुरंत जिसके समझ में आगी फिर फर्क के रह गया। सत्य की जाणकारी होणा और सत्य को प्राप्त होणा, इतना अंतर है जितना गाजर और गाजर पाक में। इतना अंतर है जितना गाजर और गाजर पाक में। सत्य की जाणकारी तो सब नै है, पर सत्य को प्राप्त जो हो जाता है वो तो फिर बुद्ध हो जाता है, उसमें फर्क नहीं रहता। प्राप्त कोई कोई होता है। भज ले राम नाम अर्जेंट, आणा जाणा लग्या यहाँ पर, कोई ना परमानेंट, भज ले राम नाम अर्जेंट। मेर तेर और मोह ममता के खुल रहे रेस्टोरेंट, अरे खाली पीली मौज उड़ा ली तन्नै करी नहीं पेमेंट, भज ले राम नाम अर्जेंट। कूकर सूकर बण के आया रैट कैट एलिफेंट, उस ईश्वर ने कृपा कर दीनी, ये नर्तन मिल्या प्रेजेंट, भज ले राम नाम अर्जेंट। मेर तेर और दान पुण्य और भजन करण में करया ना डेवलपमेंट, क्या ईश्वर को पेश करेगा तेरे डॉक्यूमेंट, भज ले राम नाम अर्जेंट। तुरंत अभी इसी पल, कोई बहाना नहीं। अरे एक आध आदमी को आत्मग्लानि हो जाती है, न्यू सोचे रै तू तो इतना पापी है, तन्नै राम कड़ै मिलेगा। नहीं, इन भावना को त्याग दो। जिसा सै माणस, उड़े तै लाग जा, उड़े तै लाग जा, अर उस भजन में जुट जा, ईश्वर के भजन में जुट जा। कदे न कदे, कदे न कदे वो रस, वो आनंद इतना गहरा हो जाएगा, संसारी रस सब अपने आप फीके हो जाएंगे। ये छोड़ने देख के करके या छोड़ दूं, फिर या छोड़ दूं, न्यू नहीं छूटेंगे। ये एक बार में धड़ाका उठेगा। सिर्फ जिसे सो उड़े तै राम के नाम लेण लाग जाओ, भजन का जुट जाओ, रास्ता सूधा हो जाएगा। खैर छोड़ो, चौथी कली लेओ। श्री लक्ष्मी चंद शेर साचे रे, किस्मत का बोद्दा, किस्मत का बोद्दा। ए कर्मा करके मिला करे को साख्या और सौदा, साख्या और सौदा। डूब गई री मौसी, डूब गई री मौसी, डूब गई री मौसी। डूब गई री मौसी, डूब गई री मौसी, डूब गई री मौसी। ये ते मर्द घणे होशियार जगत में, दुखी लुगाई। करे हठ धर्मी की कार मार दे सुखा सुखा से।